15 दिन के पितर पाख होथे, जेहा भादो महीना के पूर्णिमा ले अश्विनी महीना, कुंवार महीना के घनाघोर अंधियारी रात तक मनाए जाथे। त एकर एकम के दिन, एकर 15 दिन ले माने ले हर दिन के एक अलग महत्व हे, अउ हर दिन के पूजा मनखे ला कोनो ना कोनो ढंग ले ओला संपन्न करथे, ओला कुछु ना कुछु देथे। त उ का का चीज देथे, आवो देखन। पहिली दिन, एकम के दिन, जेमन पुरखा देवता मन ला नेवता नेवतथे अउ पूजा पाठ करथे, ओला सुग्घर अकन ले सुवारी मिलथे। जेल हमन बैसकी कथन, ओ दिन हमन नेवता नेवतथन अउ नेवता नेवत के जम्मो हमर पितर मन ला बुलाथन अउ वो दिन ला मनाए से सुंदर अकन ले सुवारी मिलथे, ये हमर धर्म पुराण कहिथे। अब दूज के दिन पुरखा ला माने ले घर म बेटी लक्ष्मी आए के संभावना ह बढ़ जथे। बेटी ला लक्ष्मी के स्वरूप माने जाथे। आज बेटी बर कइयो दाई ददा मन तरसत हे, जइसे बेटा बर तरसत हे, वइसने बेटी बर भी तरसत हे। अउ बेटी लइका के जेन इच्छा रखे हे, वो पितृपक्ष में अगर दूसरा दिन श्राद्ध करत हे, दूसरा दिन पुरखा मन ला मानत हे, दूसरा दिन पुरखा मन के मान गउन करत हे, त ओला बेटी लक्ष्मी के मिलथे। अब तीसर दिन पुरखा मन ला माने ले घोड़ा मिलथे। घोड़ा के तात्पर्य ये हे, घोड़ा का के समृद्धि के प्रतीक हरे। घोड़ा काकर मन कर रथे? राजा, महाराजा, एकर मन कर। त ये संपन्नता, ये धन प्राप्ति कराए के एक ठोक एला सूचक माने जाथे। त जो तीसरा दिन अपन पितर ला मानथे, ओला घोड़ा के प्राप्ति होथे। अउ चौथा दिन पुरखा मन ला माने ले नान नान पशु मन हमर घर म आथे। नान नान पशु मन घर म आए के मतलब ये हे, छोटे छोटे पशु मन ला देख के, छोटे छोटे लइका मन ला देख के सबके मुंह में मुस्कान आथे, हंसी आथे। त ये खुशी लेके, ये खुशी के द्योतक हरे। नान नान पशु मन ह कोई न कोई माध्यम से हमर घर में घुसही। अउ पांचवा दिन पुरखा मन ला माने ले बेटा लइका के प्राप्ति होथे। बेटा मन ला मोक्ष प्राप्ति, पितर मन ला मोक्ष प्राप्ति कराए के सबसे बड़े माध्यम हमर धर्म पुराण में बताए हे। बेटा हे, बेटा लइका हे, ते हमन तरबो गा, अइसे घलो कहिथे ना। तब बेटा लइका मन ला मोक्ष प्राप्ति बर एक बहुत बड़े माध्यम मानथे। तब जेन ला बेटा के इच्छा हे, वो पंचमी के दिन पुरखा मन ला माने। अब छठ के दिन पुरखा मन ला माने ले मनखे के सुंदरता बढ़ जथे। अब इस सुंदरता के का भावार्थ हे? त इस सुंदरता के भावार्थ हे, हमर समाज में एक छवि बन जथे, सुंदर छवि बन जथे, हमन ला सम्मान मिले लगथे। सुंदरता यही हे कि एक सुंदर छवि, एक सम्मान के नजरिया से हमन ला समाज देखथे। त ये ह छठ के दिन पुरखा मन ला माने से मिलथे। सप्तमी के दिन पुरखा ला माने ले खेती किसानी के वरदान मिलथे। अब किसान के ओकर सबसे बड़े पावर, शक्ति का हरे? किसानी हरे। अउ ये किसानी के मतलब होथे कि घर में लक्ष्मी, घर में धन, घर ह भरा पूरा बनना। त जब हम सप्तमी के दिन पुरखा ला मानथन, त हमर घर ह धन धान्य से भर जथे। ये हमर पुरखा देवता मन के हमर ऊपर आशीष होथे। अष्टमी के दिन पुरखा ला माने से काम धाम बने ढंग ले चले लगथे। कोई मन ह कतको पढ़ ले, कतको लिख ले, कतको कहीं ल कर ले, अउ ओला कुछु नहीं मिले। कारण का हे? त ओला पितृ दोष लग गे होही, काय पता। त वो जेल पितृ दोष लग गे हे, वो अष्टमी के दिन पुरखा मन ला माने, बने पांच पसर पानी ल दे, अउ नियम धियम पूर्वक अगर पुरखा मन ला मानही, ते ओला ओकर जो पितृ दोष हे, वो हटही, अउ ओला सब प्रकार से सुख समृद्धि, काम धाम ओकर चले लगही। अब नवमी के दिन पुरखा मन ला माने ले घर में जे पशु पाले रहिथन ना, ओ मन बिल्कुल भी गाय, बकरी, भैंस जो भी हे, ओमन स्वस्थ रथे, स्वच्छ रथे, ओला कोनो प्रकार के रोग संबंधित कोई भी रोग ओला नहीं होय। अब दसवीं के दिन पुरखा मन ला माने ले पशु के माध्यम से धन आथे। अब जैसे हमन पालथन गाय, भैंस, घोड़ा, हैं, त ये एकर माध्यम से हमन ला धन मिले लगथे, संपन्न होए लगथन ग्यारस के। अब बारस के दिन, जेला द्वादस के नाम से जानथन, ओ दिन हमन अगर पुरखा ल मानत हन, त हमला सोना, चांदी, रुपया, पैसा, यानी एन केन प्रकारेन कहीं ढान ले भी हमर घर में धन के आवागमन होही, अही धन ह। अब तेरस के दिन, तेरस के दिन में समाज में, तेरस के दिन हमन जब पुरखा ल मानथन, त समाज में हमर एक अलग जगह बनथे, हमर छवि ह समाज में अघवा बनथे। त जे हा राजनीतिक क्षेत्र से संबंध रखथे, ओला तेरस के दिन ला बिल्कुल नहीं छोड़ना चाहिए। तेरस के दिन अगर पुरखा मन के ओहा ध्यान, अर्चना, पूजना करत हे, त ओला हर तरफ से ओला प्रसिद्धि मिलही। अब फिर चौदस के दिन के एक ठन विशेष बात हे, जे हमर धर्म पुराण हे। चौदस के दिन अगर हमन हमर पुरखा मन ला मानत हन ना, त हमर घर के कोनो व्यक्ति ला हो सकथे नुकसान हो जाए, अदब काल में मरे के कोई-कोई के संभावना बढ़ जथे। तेकर सेती चौदस के नी मान के सीधा पंद्रही ला, जेला हमन अमावस के रात कहिथन, त पंद्रही के दिन जतका पितर देवता हे छूटे, जे छूट गे रहिथे, ते मन ला पंद्रही के दिन सब ला एक साथ मानथे। अउ माने के बाद सबसे पितर मन से प्रार्थना करथे कि कोनो भी पितर छूटो मत, पूरा देश भर के पितर, पूरा छत्तीसगढ़ के पितर, पूरा गांव भर के पितर, पूरा घर भर के पितर, पूरा परिवार भर के पितर, सब झन मन, हम सब पितर देवता हमर ऊपर आशीष बनाए रखो। ए ढंग ले पंद्रही के दिन सब पितर मन के पूजा करथे, सब पितर मन ला अगियारी देथे अउ सब पितर मन ला नतमस्तक करके बिदा खेदथे, तेला हमन पितर खेदई कहिथन। अउ ये पितर पाख में पितर खवई के नेवता आथे। बड़ सुंदर छवि हे हमर छत्तीसगढ़ में पितर खवई के। जब पितर पाख आथे ना, त सब झन अपन-अपन घर में सब मानथे, काबर कि हमर धर्म पुराण में लिखा हे कि पितर पाख चलथे, त ब्राह्मण मन ला भोग कराना चाहिए, दान करना चाहिए, दक्षिणा करना चाहिए। त हमन छत्तीसगढ़िया मन सब ददा भाई संगवारी मन ला एक दूसरा ला घर में बुलाथन, अउ हमर जो भी पूर्वज रहे रथे, जो हमर बीच में नी रहे रहे, ओकर नाम से भोग करवाथन, भोजन करवाथन। सुंदर बरा, सुहारी, गुड़ के चीला, तोरई के विशेष रूप से महत्व हे। तोरई चढ़ाथे अउ कोई-कोई मन बिस्सर घलो देथे। तोरई सन में भूंजी, जेला सुकसी कहिथे, ओला सुंदर डार के रांधथे अउ जब देथे अगियारी, त ओमे सब ला मिला के सब देथे, बांटथे। अउ ए ढंग ले पितर पक्ष के जे पावन पाख हे, पावन पाख हे, तेहा हमन ला चारों प्रकार के फल के प्राप्ति करवाथे। त आप सबो झन ला पितर पक्ष के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार। सुन लो संगवारी हो, जिनगी ममता के चिन्हारी ये, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। सुन लो संगवारी हो, जिनगी जिनगी ममता के चिन्हारी हे, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। 9 महीना ले कोख म धर के धरती म अवतारे हे, धरती म अवतारे हे। अनगिनती दुख पीरा सह के जिनगी नवा संवारे हे, जिनगी नवा संवारे हे। हो, 9 महीना ले कोख म धर के धरती म अवतारे हे, धरती म अवतारे हे। अनगिनती दुख पीरा सह के जिनगी नवा संवारे हे, जिनगी नवा संवारे हे। जानव संगवारी हो, आसरा तुम्हर बड़ भारी हे, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। पीरित मया के बार के दियना, रूप सुघर सिरजाए हे, रूप सुघर सिरजाए हे। देख जनम संसार में देखो, हर विपदा ले बचाए हे, हर विपदा ले बचाए हे। हो, पीरित मया के बार के दियना, रूप सुघर सिरजाए हे, रूप सुघर सिरजाए हे। देख जनम संसार में देखो, हर विपदा ले बचाए हे, हर विपदा ले बचाए हे। समझो संगवारी हो, गुरु ज्ञान मिले महतारी ले, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। मात पिता के सेवकारी में प्राण तजे बेटा सरवन, प्राण तजे बेटा सरवन। कौशल्या दशरथ बड़ भागी, राम लखन अनमोल रतन, राम लखन अनमोल रतन। अरे मात पिता के सेवकारी में प्राण तजे बेटा सरवन, प्राण तजे बेटा सरवन। कौशल्या दशरथ बड़ भागी, राम लखन अनमोल रतन, राम लखन अनमोल रतन। अब तुम्हर हे पारी हो, मन करम बचन सेवकारी के, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। अउ पेट काट के, करथे तुम्हर शौक पूरा जी, करथे तुम्हर शौक पूरा। ढलते उमर में अब ओ मन ला तुम झन करव अधूरा जी, तुम झन करव अधूरा। हो मार के मन अउ पेट काट के, करथे तुम्हर शौक पूरा जी, करथे तुम्हर शौक पूरा। ढलते उमर में अब ओ मन ला तुम झन करव अधूरा जी, तुम झन करव अधूरा। घर अंगना दुआरी हो, सियान के बिन अंधियारी हे, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। सुन लो संगवारी हो, जिनगी ममता के चिन्हारी ये, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। जिनगी ममता के चिन्हारी ये, माँ बाप के मया उधारी हे। सत्कार करे म छुटाही गा, उपकार करे म छुटाही। घर मा बुलाबो, सेवा दाई ददा के सुग्घर निभाबो। भोग आनी बानी, लोटा भर पानी, भोग आनी बानी, लोटा भर पानी, सुग्घर फल फलिहार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। छुई चुना लिपाबो अंगना दुआरी, पिड़ुआ सन सुखकारी। हुम जग देबो करबो गोहारी, सुन के वो आही दुआरी। हाँ, छुई चुना लिपाबो अंगना दुआरी, पिड़ुआ सन सुखकारी। हुम जग देबो करबो गोहारी, सुन के वो आही दुआरी। दाई ददा तारे अउ जग ले उबारे, दाई ददा तारे अउ जग ले उबारे, करथे वो बेड़ा पार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। जिनिस अउ पकवा खवाबो, पुरखा के आशीष अपार। दान धर्म करके जी मुक्ति देवाबो, जियत भर मिलही दुलार। हाँ, बने बने जिनिस अउ पकवा खवाबो, पुरखा के आशीष अपार। दान धर्म करके जी मुक्ति देवाबो, जियत भर मिलही दुलार। देव करे सेवा जी मंगल मेवा, देव करे सेवा जी मंगल मेवा, सेवा हवय जी सार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। आए पितर पुरखा ला घर म बुलाबो, सेवा दाई ददा के सुघर निभाबो। आए पितर पुरखा ला घर म बुलाबो, सेवा दाई ददा के सुघर निभाबो। भोग आनी बानी, लोटा भर पानी, भोग आनी बानी, लोटा भर पानी, सुघर फल फलिहार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार। दाई ददा के मिलही दुलार, फलही फलही जी घर परिवार।